तो मैं दोपहर में भूख लाग रही थी, तो मैंने थोड़ा बहुत खान पीन का सामान मंगा लिया है। मन्ने के मम्मी ने भी लाग रही थी, मम्मी ने बोली आज बनवा, आज के मंगा ही ले, मन्ने भूख लाग रही है ना, मेरी बनान की आसन। अरे, क्या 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 ये? के रेट पूछा करो, आप खाओ ना। खाओ ना। खाओ। आम खाओ। आम खाओ। गुठलियां मत गिनो। गुठलियां मत गिनो। चलो भाई, निशांत ने मंगवा लिया ये, बाकी इसका जी कर रहा था एक आधी बार खाने की जी, है ना। नई जगह पर रमेंगे, सहज सहज कुछ खा पी के जी से लेंगे, जब जी लगेगा। तो इब खोल है निशांत, पर खुल जाएगा तो सांझ ते ही खोले देगा। शहर में आ गई, इसका मतलब नू थोड़ी है बाहर की चीज खाओगे। डट जा तू, रोज खा ले है। मेरी तो बात ही न्यारी है भाई, नई जगह पावे भाई, स्वाद भी नहीं लेवे खाने की, तो के रह गया? तूने खोलना ना अंदर। अरे वाह, कुकड़ी। कैप्सिकम मंगा लिया। कुकड़ी। कॉर्न वाला ना मंगवाया। एक तो कैप्सिकम का है, एक अनियन का है। पहले बताना था ना कि आपने कैप्सिकम का कौन सा चाहिए। बाकी सारे खाने चाहिए, बेरा चाला कुकड़ियां तो भी न्यारी बढ़िया। कुकड़ी। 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 किस किस ने बेरा मैं कुकड़ी का मतलब क्या है? बेरा कुकड़ी मतलब भुट्टा। भुट्टा। अच्छा, मैं स्याणे वाला से, बावले ना हमारे। ये पंखा चला दिया है। निधि के करके आई है, बे नहा के आई है निधि। मार ले के। अरे भाई, भाई, दोनों को ठंडे करा तू। आ जाओ माँ, तोले आ जाओ। तोले आ जाए इब। चक दे फटे हैं। चक दे फटे। ये टाइम नहीं लाना है, खा लो। चक दे फटे आयो। अरे नहीं, इतना गंदा है। पहले ना, पहले नू बोला कि पिज्जा ऑर्डर करूंगा, फिर इसने करया। देखियो इनने के कर रखा है, इसके पापा ने तो बेरा भी कोनी। देख बच्चे के काम देख। तू खा ले पहले, तू खा ले। ये काम करेंगे, बुरा तो को कुछ आवा नहीं है। थोड़े आ जाओ, खाना आता है सारा। पिज्जा मंगाया ना, पिज्जा। रोटी यार, रोटी। अच्छा। अपने अपने पे मिर्ची गेर के यार, मोटी रोटी। भाई यार, अजीब माणस है। म्हारा वाईफाई पड़ा। लावांगे इसने भी। फ्री में भी खुआ दे पिज्जा। अच्छा, एक मिर्ची इसकी, एक मिर्ची इसकी। खा ले शरी ने, खा ले। श्री का भी मंगवाया है। श्री का ना मंगवाया। ओ। खा ले, खा ले, खा ले, खा ले। ये तो बने, बने दे, खा लेगी। इसका कोई इनविटेशन नहीं फिर। चल, चला दो पंखा वंखा, गर्मी लागे। भाई सारे ने राम राम। और मैं मिलवाता हूँ, देखो के करया है, निशांत ने ऑर्डर करया है। और निधि ने चटोरी बतावा था यो निशांत। मैंने जबकि रोटी खा ली थी। निधि ने बताई थी ये वाला ऑर्डर कर निशांत। देखो के ले रहा है। दिख्या? दिख गया? दिख गया नहीं? रोटी है यार। ये रोटी है, पिज्जा है। इतनी रोटी, इतनी मोटी रोटी जे मैं पो दूं ना, ये दोनों भाण भाई कती नहीं खावे। जितनी मोटी रोटी है बाहर की लुगाइयां की कोई और खावे। बाहर की लुगाइयां की कोई और। नरे लोग के पोवे। इन्हें नरे लोग के पोवे। नरे बिहारिया के पाथे ओड़ डिकड़ खावे, ये से मोटे मोटे। खाए पाछे बात करिए। आपने भी खाई है। सही डालना हमना। तो होगा जरूर, देख, देख इसकी। बैक कैमरा तो लियो ना, बैक कैमरा तो लियो। कैमराग्राफी। ऐसे कौन? जाना। मैं भी खाऊं इनका, सेहत ज्यादा हेल्प करूं इनकी। एक तो खा लिया इनने, दूसरा मांडा टेक दिया है। और बोल रहा था मैंने एक के मंगवा पापा, झूठ भी दो मंगाए हैं, दो। झूठ भी बोलूंगा क्या? निधि ने चटोरी बताओ था, निशांत ने ऑर्डर कर दिया, देख। निशांत ने इतनी जलन है कि तूने कहता गोलगप्पे, पापा ये तो गोलगप्पे खाओगे तो नू खाओगे तो नू खाओगे, आंदे। के माया, तीसरा दिन हो गया मैंने। खाना चाहिए थोड़ा बहुत तो, जी लाग जाएगा बालका का, कम खा पी कर। अच्छा, जी लाग गया ना, निशांत का तो लाग रहा, निधि का पहले लाग रहा है। नहीं लाग रहा। ना मेरे लाग रहा। जाओ, जाओ, जाओ तो काम में जाओ, ते दादी बस में बैठ के और उड़े पाठशाला में नाम लिखवा लो अपना। हमने स्पेशली वीडियो थी, पंखा भी बंद कर रखा है, कूलर भी बंद कर रखा है। देख लो कितने एफर्ट्स डालने पड़े एक वीडियो में। थंबनेल बनाओ। याड़े इस घर में हमने 2-3 दिन हो लिए हैं और 2-3 दिन में हमारे घर के ना इतनी गर्मी लागी है, इतनी गर्मी लागी है कि आज पापा ड्यूटी पर आते आते कई सारे सामान लेकर आए हैं, जिनमें तो एक एसी भी था। पापा, आपने इतनी गर्मी क्यूकर लागी? गर्मी है इतनी, एसी हम रहा करते। अरे है ना भाई, जब मैं पीजी में शिफ्ट हुई थी ना, तो उड़ै कूलर था शुरू में, तो मैंने भी न्यू हो गया था, ओ तेरी इतनी गर्मी, इतनी गर्मी। अब फिर जुकर उड़ै भी कूलर, पीजी पे भी कूलर और याड़ै भी कूलर, तो मन्ने याड़ै कुछ ज़्यादा फील ना होया। और घर के ने कहा, "हो, इतनी गर्मी, इतनी गर्मी।" मखा कुछ तो फायदा होया पीजी का। सारा सामान जब लेकर चलना गए तो निधि की मम्मी ने बोली कि रहने दो भाई, एसी ने, वो एक महीना सर्दी का रह रहा आने में, शुरू होने में, तो खर्चा क्यों बढ़ाओ ज़्यादा शुरू में, ज़्यादा खर्चा एडजस्ट होने में खर्चा ज़्यादा बढ़ेगा। तो निधि की मम्मी ने खर्चा बचाने की सोची थी, लेकिन गर्मी ने 2 दिन में कती, मैं तो रात में 11 बजे उठ के भाज गया था, चारपाई पर हुई, इतनी गर्मी हो गई। घणी गर्मी। अर काल तो मन्ने भी वारी ए नींद आई थी, घर चेंज करके नींद कोनी आंदी। नुए पीजी पे है ना, दो रात तो हम जस्ट बैठे रहे थे, मैं और मेरी फ्रेंड बैठे रहे, नींद ए नहीं आवे। दो रात बैठे रहे। एक रात तो मैं भी ना सोई नहीं थी। अर काल मतलब नींद तो आई, पर लेट नींद आई। पहली रात तो मैं भी ना सोई, मतलब बैठी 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 आँख दुखण लागी। अर माम यो उधर एसी लगवाण की तैयारी चल रही है, तो न्यू कहवे हैं कि इस वाले रूम में लगवावेंगे। इस वाले रूम में मैक्सिमम टाइम पापा रहेंगे। पापा जब ड्यूटी पे जाएंगे तो हम भी, मतलब एसी लगवाने के बाद तो सारे इसमें आ जाएंगे। बाकी फ़िलहाल ती तो इस कमरे में कुछ नहीं रखा है। इस कमरे में जस्ट एक खाट रखी है और याड़े दो चेयर रखी हैं, एक टेबल रखा है और ज़्यादा कुछ नहीं है। हम ज़्यादा सामान नहीं लेके आए, because mummy बोली जितना ज़्यादा सामान लेके जावांगे उतनी ज़्यादा भीड़ होगी। और यहाँ है हमारे भाई, यहाँ बैठे हैं। हाँ भाई, नहा लिया? ओ, नहा तो तू पहले ही लिया, नहा तो तू मेरे तो पहले ही लिया था। इस कूलर भी ना चला रहा तो तने घणा जाडा लागे के? बंद करके कौन गया था? कौन गया था? याड़े कोई था ही नहीं, तो मैंने कूलर बंद कर दिया। भाई, खाली क्यों को चलावे? बिल आता है, बिल, पैसा। तन्ने देना फिर। क्यों भाई, हम आप घर तक तो जावे है, तन्ने देना है तो पापा का तो जावे है, पापा का मेरा एक ही बात है, तन्ने देना है कि कैसी कैसी बात करे ये लड़का, बताओ कमेंट करके, गलत कहे ना, तन्ने देना फिर, ये कौन सा स्टाइल था बोलण का, हैं? अरे ना, काल की बात से, काल निशांत तेरा कति जी नहीं लाग्या ना? लग रहा था। जब मैं कॉलेज में जा रही थी, जब इसका कति भी लाइट गई, और इब 2 मिनट पहले भी लाइट गई थी, और हमारे आड़े इन्वर्टर भी कोनी, तो जाती है मम्मी पापा बाहर बैठे थे। अरे मम्मी उठ के आई है अंदर, "मम्मी जी लाइट जा चुकी है दोबारा।" लाइट में 5-5 मिनट के कट मारे है। गलत बात है या तो, लाइट की 5-5 मिनट के क्यों मारा है? जब जाना है तो कत्ती चली जा, वरना तो आई रहे। फिर मारा तो है, इससे पहले भी मारा था। कित था तू जब? आराम तो बोल चुका है ना। म्हारे व्लॉग में आवाज कोनी जाती, तो ये तेज बोलना पड़े मन्ने, ठीक से। यो लड़का है ना, सारा दिन मन्ने इरिटेट करे जावे है। अरे देखियो करी। कौन इरिटेट करे, बताइए? इसा बिहेव करे, जुकर तो है ना, मैं इसने इरिटेट करूं। और कौन करे? हाँ, मैं इरिटेट ना करती, मैं इरिटेट करूं, ठीक से। करे, भी करे है ना। के करूं? इरिटेट। ना, इरिटेट करूं मैं तो। आ गई है लाइट। और आज जो मेरा सामान पीजी पे पड़ा है ना, वो भी लेकर आवांगे। इब ती लेकर आए, देख, सांझ के 5 बजण हो रहे। शाम के 5 बजण हो रहे, पर मैं सामान ना लेकर आई हूँ। कोई बात नहीं, इब ले आवांगे। शहर में तो 9-9 बजे ती दन ए हो सै। दन हो गया। दिन मतलब तो शहर में अलग, किते और अलग, गांव में अलग। अरे मतलब गांव में जल्दी सो जावे ना, शहर में इतनी जल्दी सोते को ना, ठीक से, नू कहना चाहूँ मैं। मतलब तो शहर वाली होगी। हाँ, तू नहीं हो गया? आज पिज्जे खावे था, तू भी हो गया। पिज्जे खाने तो शहर वाले। अरे भाई, ज्यादा तो गांव में खाते को ना, because parents ज्यादा अलाउ ना मैंने तो वो खा लिया आज ना। देखूंगी बेरा मन्ने, रोज का तेरा यो ही काम रहेगा, भूख लागी नहीं, पहले तो ऑर्डर ही करेगा। नहीं है मेरे पास। रहन दे, डट जा। और भाई, वीडियो ने लाइक कर दिया करो, कमेंट कर दिया करो, शेयर कर दिया करो, सब्सक्राइब कर दो चैनल ने।